राम राम। मैं भजन गायक हरसुख लडियाल, गांव हरिमा, जिला नागौर। राम राम सभी भाइयां ने। फेसबुक पेज माथे घणो घणो स्वागत आपरो। राम राम सभी भाइयां ने एक बार फिर से। राम राम, राम राम सभी भाइयां ने, राम राम। देखते हैं सबसे पहले कमेंट। सभी साथियों को मेरा राम राम। भोमसा देवासी चेराई से राम राम। रामनिवास जी कच्छावार पीपाड़ सिटी, जय हो रामनिवास जी। जितेंद्र जी चौहान, आशु जी चौधरी, रवि जी चौहान, राम राम साहब। गजेंद्र जी सियाग साहब, राम राम। देवाराम जी चौधरी, सुतार प्रभ जी, राम राम, प्रभ जी, राम राम, राम राम। हनुमान जी चौधरी, हमारे साथ संत छेलाराम जी भी जुड़े, उनका भी बहुत बहुत स्वागत। संत छेलाराम जी बाना का बास, गायक सुरेश जी रेण गोदूसर से राम राम, जोगाराम जी, किशोर जी मुक्सा माली, जितेंद्र चौहान, रामनिवास जी राम राम, राम राम। पीपाड़ सिटी जी राजू जाखड़ राम राम सा, श्याम राम जी, कन्हैयालाल जी राम राम सी, बेंगलोर की धरती, थोड़ा लेट हो गया कन्हैयालाल जी राम राम। अनोपा लाल जी गोदारा पुनासर, लिछमण राम जी सर राम जी, मग्गा राम जी सारण, भेराराम जी जाट भादू, ओम प्रकाश जी शर्मा, निम्बाराम जी चौधरी पाली, रामू राम जी गौरव, अमृत जी मिस्त्री, हुक्माराम जी प्रजापत। सभी साथियों से निवेदन, अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर दो। अर्जुन नाथ योगी भाई सरासनी, दुलाराम जी बरबट्टा डालू, मगाराम जी सियोग, मुंशी जी चौधरी भजन गायक विश्नाराम जी सुतार मेरे अजीज मित्र, बहुत अच्छे भजन गायक विश्नाराम जी सुतार, राम राम। कन्हैयालाल जी, रघुनाथ जी, आईएमसी ओम प्रकाश भाई, मेरे महादेव ग्रुप के भाई ओम प्रकाश जाकानिया से जुड़े, बहुत बहुत धन्यवाद। कैलाश जी जैतारण संडास बम्बू, राम राम। कैलाश जी सुतार जी, प्रभत जी, पप्पालाल जी भाटी, मोहन जी सियाग, केताराम जी, चेतन जी सेन, सुनील जी चौहान, राकेश जी मेहरा। सभी साथियों से निवेदन, अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर देना, शेयर से चूकना मत। विनोद जी सिंगड़ और हरदेवाराम जी गोदारा, सभी भाइयों को राम राम। राम कुमार जी बोरावड़, बहुत ही सुंदर साहब, राम राम। गोविंद राम जी राम राम, हरसुख जी राम राम, गोविंद राम जी, चुता राम जी, राम प्रकाश जी प्रजापत, राजू जी सिद्ध राम राम। और आपको बहुत अच्छी सत्संग की महिमा सुनाएंगे आपको हरि कीर्तन ओम जी मेहरा। तो हरि कीर्तन थोड़ा सा कर लेते हैं। लिखमा राम जी तांडी, नवला राम जी बुंदेल, लाला राम जी मील, रामनिवास जी राम राम। हे गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो। मैं लक्ष्मण सुतार चित्तौड़गढ़ से राम राम। विजय जी जाट, दरिया जी सिरवी राम राम। जय जय भाभी जी, कैसे हो? एक प्रकाश जी जाटू, भंवर जी मोंड, पुखराज जी राईका, सभी भाई शेयर कर दो। हे गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो। हे राधे रमण हरि गोविंद बोलो। अजीज मित्र भाई चेतन राम बैरड़ भाई राम राम, कैलाश जी वैष्णव, प्रेम सुख प्रजापत राम राम। हे माता भी बोलो, बहना भी बोलो। जितेंद्र जी चौहान पूरा परिवार देख रहा, बहुत बहुत धन्यवाद। बजरंग जी काला, देवाराम जी लेगा खेतासर, प्रभाराम जी मांझू। अब आपको सत्संग सुना रहे हैं सुरताराम जी बेनीवाल, गोविंद जी राम राम। हे एक पदारथ दो ही नाम, हे कृष्ण केवो चाहे केवो सिया राम। हे राम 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 कहिए, हे जाई विधि राखे राम ताई विधि रहिए। हे गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो। हे राधे रमण हरि गोविंद बोलो। महाराज की। सीमा देवी जी राम राम, राम सिंह जी, सुरेश लटियाल, सुगर जी, सभी के भाइयों को राम राम। बड़ा अच्छा संजोग, महापुरुषों की कृपा और संत लिख दियो, जिण पर कृपा राम जी री होई, वां पर कृपा करे सब सोई, वां पर कृपा करे सब सोई। जिण पर कृपा राम जी री होई, वां पर कृपा करे सब सोई। के क्यों? बड़े रे भाग मानुष तन पावा, बड़े रे भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। हैं? बड़ो सुंदर मनुष्य जन्म मिल्यो है। वो भी सज्जना ई भारत की भूमि पर आपां ने ओ मनुष्य जन्म मिल्यो और ओ सत्संग सुणने रो आपां ने अवसर प्राप्त हुयो है। सत्संग को देख के कभी मुंह मत मोड़ना कि क्या है। बड़ा भाग हुए जद आ सत्संग मिल्या करे। भगवान की असीम कृपा, महापुरुषां की कृपा, क्योंकि भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, लेकिन रेवे संत को संत। आप सभी साथियों से निवेदन, अपने अपने ग्रुपों के अंदर एक बार शेयर कर देना अपनी आईडी पर, ताकि सभी भगत जुड़ सकें। और क्योंकि राजस्थान की धरा धरती, अठे अनेक महापुरुष हुया, अठे सूरवीर, अठे संत। तो महापुरुष लिख्यो भाई, ई संसार हूं एक पार उतरणो एक ही साधन है, वो है भगवान को भजन। तो महात्मा लिखे एक भजन में, तो सभी भाई शेयर कर देना। आपको बहुत अच्छी अच्छी बातें, इतिहास की बातें आपको बताऊंगा। सबसे पहले गुरु वंदना। ये बोले मेरा सतगुरु इमरत बाणी, दूध रो दूध पाणी रो पाणी। ए बोले मेरा गुरु जी इमरत बाणी, दूध रो दूध पाणी रोई पाणी। ये रात नहीं निंदरा, चैन नहीं मन में, लागी म्हारे चोट शब्द की तन में। ये बोले मेरा गुरु जी इमरत बाणी, दूध रो दूध पाणी रो पाणी। सभी साथियों से निवेदन, शेयर कर देना। बहुत अच्छे अच्छे उदाहरण बताऊंगा, ऐसे संत महापुरुष है इस धरती पर है। ये सतगुरु वैद खलक सब रोगी, राम ने भजे ज्यांरी काया रे निरोगी। ये सतगुरु पुष्प है, मैं हूँ भंवरा, राम ने भजे ज्यारो काई करे जमड़ा। ये केत कबीर सुनो भाई संतो, घट हिरदा में बिठाया संतो। ये बोले मेरा गुरुजी, बोले मेरा गुरुजी, इमरत बाणी, दूधां रो दूध, पाणी रो पाणी। बोलो राम जी महाराज की। बोले मेरा गुरुजी इमरत बाणी, अठे भाई दूधां रो दूध, पाणी रो पाणी, कितो सुंदर बात लिखी। संत कबीर साहब हुए थे भारत के अंदर, उत्तर प्रदेश के अंदर, काशी के मांयने जुलावा जाति रे मांयने भगत हुआ। कबीर साहब के लड़की ही कमाली। सभी भाई शेयर कर देना, क्योंकि संतों ने लिख दिया, गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गळो बंधावे आपरो नीर पावे झिकोळ। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली बड़ी प्रेम की, लेकिन भीतर बड़ा ही कठोर। जणा संतों ने लिख दिया, गुरु करणो जाण, पाणी पीणो छाण, जद बात मिले राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। हैं? जणा संतों ने बड़ा सुंदर लिखा, गुरु का मतलब, गु का मतलब के अंधकार, रु का मतलब है प्रकाश। अज्ञान हटार ज्ञान रूपी ई घट रे मांयने आपां रे प्रकाश करे, वो होता है सच्चा गुरु, नहीं तो गुरु घणा ही हुआ है। एक आपां पढ़ण जावां, वो भी गुरु। एक माता पिता आपां ने सही रस्तो दिखावे, वे भी गुरु है। गुरु उसको बोलते हैं जको शिक्षा देते हैं, चाहे गलत दो और चाहे वो है, गलत देवे जको वो गुरु ही है। मिराज हिकावे ना, वो हमझ लेणो मिराज को गुरु है। लेकिन जो इस भगवान के भजन रे मांयने लगावे, वो होता है सतगुरु, सबसे बड़ा है सतगुरु। वो संत लिख दियो, सतगुरु शरणे हो जाई राम भज लेणा, हो हरि ने भज लेणा, थारी उम्र बीती जाई देर नहीं करणा। बिल्कुल सा कन्हैयालाल जी सोनी, आपको पहचान लिया। फलोदी से राम राम, चेतन जी वेला सर, राजू राम जी, सभी भाइयों को राम राम। एक गुरु महाराज हा, कहाणी ध्यान लगा के सुणना कि गुरु कैसा होणा और चेलो केड़ो होणो। कई चेला एड़ा हुवे जका राम जी हूँ मिलाई ले के केड़ा। एक भाई हो, घरे मांयने दिन का 2.5 किला आटो खांतो और शाम का 2.5 किला खांतो, लेकिन काम करतो कोनी। घर का बड़ा परेशान हो गया। सभी भाई ध्यान लगा सुणनो, सत्संग को सुणना है, बड़ा आनंद आएगा। भाई देखो, सुबह ही रोटी 2.5 किला आटे की रोटियां खांतो और शाम को 2.5 किला, 5 किला आटो भाई खांतो। और आपां ने ठा के जको भोजन ज्यादा खावे ना, जके ने ज्यादा आया करे नींद, ये ज्यादा हुया करे आलसी। अब भाई वो बैठो बैठो आलसी हो गयो और सुबह जीम ले 2.5 किला आटो और शाम का जीम ले 2.5 किला आटो। घर आळा परेशान हुया, क्यों आखो दिन धंधो तो कीं करे कोनी, पड़्यो पड़्यो आटो खावे, म्हे तो थां ऊं धाप गया। अब सजना एक दिन की, दो दिन की, तीन दिन की आ बात, चौथोड़े दिन मेरी बात काळजे रे मांयने लागी। मन में विचार करियो रे, आपां तो घर का ही धाप गया, ईरो मतलब जीणा ऊं तो मरणो चोखो। वो भाई आपरो घर छोड़ दियो। अब भाई आपरो घर छोड़ एक सड़क ही चालती हाईवे माथे आपरो बैठ गो। बठे कोई संत महापुरुषां री टोली जावे ही, संत आगे बेव्या, लारे महाराज के चार पांच एक चेला बेव्या। वो भाई हड़क रे किनारे माथे गोडा माथो घाल्यां बैठो, अरे अठीने देखो संतां की नजर पड़ी, संत देख कर बोलिया, रे भाई वो मोळो मोळो कल्डो बैठो बीरे कांई है? राम राम सभी भाइयों को, राम राम। अठीने देखो, महाराज जार पूछ्यो, रे भाई अठे घणो बैठो? के और महाराज कन जावां, घराळा ही धापिया। अरे भाई धापिया क्यों, हुयो कांई थारे? महाराज कांई बताऊं। दोनों तीनों टेमां जीमूं काम। महाराज, मैं हाची बात बताऊं थाने के म्हूं काम धंधो हुवे कोनी, मैं हूं आलसी। अर दोनों टेम 2.5-2.5 किला सुबह शाम आटो जीमूं। जणा महाराज कियो, रे भाई तू हड़क रे किनारे क्यों बैठो? कियो महाराज हाची बात बताऊं, अब कांई है, मरणो है। कठे तो रोटियां हाथ आए तो चोखो, नहीं तो मरणो ही है, और क्या कांई। संत देख रे बोलिया रे के पांच चेला तो म्हारे है, छठो चेलो तू बण जा। वो भाई आलसी आदमी हो जको, कियो महाराज देखो चेलो तो कांई बण जाऊं, थे होचोला ई चेले कनूं काम कराए देऊं, आपूं काम धंधो कीं वेलो कोनी। चोखी तरे हूता रेवांला महाराज, एक टेम को जीमूं 2.5 किला आटो और शाम के जीमूं 5.5 किला डेली को आटो जीमणो पड़े। महाराज कियो रे के कांई होच, म्हारे रामद्वारे रे मांयने बड़ा बड़ा भंडारा लागे। जीमण आळो होच तू कर मती, थारे वास्ते भगवान की कृपा। अरे चोखी तरे भली जीमजे तू, काम भली करजे मती। अब देखो महाराज, सभी भाई हाथ जोड़ निवेदन, एक बार शेयर कर देना अपने अपने जो भी ग्रुप है, ताकि सभी भाई सुन सके सत्संग। और अठीने देखो महाराज बीने साथ लेर गया, अरे चोखी तरे रामद्वारे रे मांयने बीने कियो, देख भाई, तो सुबह शाम रोटी भली तू तीन टेम ही जीम ले, लेकिन थोड़ो को म्हारे रामद्वारे को नेम है कि सुबह जल्दी उठणो पड़ी। वो कियो, महाराज हाची बात बताऊं, मैं तो सूरजमुखी जीव हूँ, सूरज सेठ निकले जणा उठ्या करूं मैं। महाराज कियो, नहीं, एकर को तने उठणो पड़ी, भले पाछो हो जाई। वो कियो, कोई बात नहीं महाराज। अब देखो भाई महाराज के रामद्वारे रे मांयने चोखी तरे रोटियां जीमे धाप धाप सुबह शाम, और देखो कोई काम करे कोनी। अठीने एक दिन इग्यारस आई, बी रामद्वारे को नेम हो के इग्यारस के दिन हगळे इग्यारस करे, बी दिन रामद्वारे रे मांयने रोटी कोनी बणे। वो भाई आपको सुबह 10 बजे जार रोटी जीम ले, शाम का 9 बजे जार आपरो रामद्वारे रे मांयने, भंडारे रे मांयने रोटी जीम लेतो। लेकिन इग्यारस आई जक दिन हगळा ही गुरु महाराज और चेला इग्यारस कर ली, बट रोटी कोई बणाई कोनी। अब सजना वो बीऊं भूख 1 मिनट ही खटाव हुयो कोनी। वो रामद्वारे की रसोई के मायने गियो तो आगे की मन में विचार करियो के रोजीना तो इतियारा रोटियां बणाई ले, लेकिन आज काई हुयो? चारूं मेर फिरियो रसोई के मायने, फिर जार पूछ्यो कि रोजीना 10 बजे रोटी जीम लां, आज रोटी कोई बणावे ही कोनी। चेला देख र बोल्या, कियो रे भाई, थने कहणो भूल गया। म्हां रामद्वारे को नेम है कि ग्यारस के दिन रोटी कोनी बण्या करे, म्हे ग्यारस को निर्जला ग्यारस एकदम एकासणो करया करां, पूरे दिन खावां कोनी, खाली पाणी पाणी पिया करां। बी टेम रे मायने वो कियो, थे काई ठा पाणी आणी पी लावोला, आपां भूखो रहीजे कोनी, आपां तो 1 घंटो ही भूखो रहीजे कोनी, म्हे तो रोटी जीम। अती की बात कही। अब देखो सजना, महाराज कियो, देख भाई, म्हारे रामद्वारे को नेम है कि ग्यारस के दिन रामद्वारे रे मायने रोटी कोनी बणे। वो कियो, महाराज, हाची बात बताऊं, मूं भूख हैन हुवे कोनी, हूँ भूखा मर तो मर जाऊं। महाराज, आपां तो रोटी जीमां। जणा महाराज कियो, रे भाई, इने एक 2.5 किलो आटो घाल दे दो, वो आपां रामद्वारूं बारे जार गांव के बारे एक पीपली को गट्टो है, बठे जार रोटियां बणाई लेई। अब देखो, 2.5 किला आटो और लूण और मिर्चा और बीं में चेले ने घाल दे दी। वो गयो, बीर हुयो, बी टेम रे मायने गुरु महाराज कियो, रे देख भाई, तू एकलो एकलो रोटी मत जीमजे, रोटी बणार भगवान ने भोग लगाई दीजे। वो सजना भोळो आदमी हो, मन में विचार करियो काई भगवान आई काई। वो आपरे 2.5 किला आटो लेर मायने लूण मिर्चा सब्जी वाळो सामान लेर गांव पीपळी वाळा गट्टे रे कने बैठ देखो रोटी बणाणी चालू करी है। अब रोटी चोखी तरह बणी, सब्जी बणा, अर देखो थोड़ो हाथ घी लियोड़ो, घी को चूरमो भी करियो, अर चूरमो कर मन में विचार करियो के पहली भगवान ने जिमाई दां। अब वो लाई भोळो भगत जाण्यो, गुरु महाराज म्हारे इता पूगता पुरुष है। गुरु महाराज कियो भगवान आवे जणा भगवान कांई ठा आर जीमता हुला। वो भगवान ने हाथ जोड़ कियो, भगवान लो जीम लो, पछे मैं ही भूखा मरूं जो मैं ही जीम लूं। बठे सजना कुण आवे? 1 घंटो अड़ी गयो, 2 घंटा अड़ी गया, 3 घंटा अड़ी गयो। भगवान ने कियो, भगवान भूख बड़ी तकड़ी लागोड़ी है, थे आओ जल्दी आ, भोजन जीमो थोड़ो थे ही, जणा पछे मैं ही जीमूं, नहीं तो गुरु महाराज और ओळबो दे के भगवान ने जिमाया कोनी। अठीने भगवान मन में विचार करियो रे, आपां जीमां कोनी जठे तांई तो ओ जीमे कोनी रे, ओ लाई भोळो आ भगत है। अर ओ भूखा मरे तो मर जाई, कठी आपां हालो। अब देखो भगवान भीर हुया जणा सीता जी पूछ्यो, भगवान हिद जाओ? कियो म्हारो एक भगत है, बीं कने जीमण जाऊं। जणा सीता जी कियो मैं ही हाथे हालूं। कियो कोई बात नहीं। अब देखो भगवान श्री राम और सीता जी दोनों जणा आया, आर कने बैठा, वो मन में विचार करियो, गुरु महाराज तो कियो भगवान आई, भगवान तो आपां आटो तो एक 2.5 किलो ही लेर आया, भगवान तो एक ने बुलाया अर आया दो है। भगवान ने कियो, भगवान थाने बुलाया म्हे एकला ने हा, और थे एक ने हाथे और लेर आई गया। भगवान कियो, देख भाई, आ म्हारी पत्नी है, आ तो हाथे ही रही बस। कियो भगवान, आटो मैं 2.5 किलो ही लायो हूँ, 2.5 किला तो मैं एकलो ही जीम्या करूँ। भगवान कियो, देख भाई, अब जिमावे तो थारी खुशी है, पण वो मन में विचार करियो रे, गुरु महाराज ओळबो दई। पहली भगवान और देखो सीता जी ने जिमाया है। अब बच्यो कुच्यो थोड़ो गो जको भी राख्यो जणा वो आपरे जीम लियो। मन में विचार करियो रे, करां कांई, आपां के ग्यारसी रेगी। आटो तो दोनों जणा जीम गया। भगवान ने मन में विचार करियो, कोई बात नहीं, ग्यारस का आपां, ग्यारस हुवे जद आपां रामद्वारे रे मांयने रोटी बणे कोनी। जणा भगवान भीर हुया जणा वो कियो, महाराज रुको, अब बीने ठा कोनी ग्यारस कांई चीज है, जकी वो महाराज ने, भगवान ने पूछ्यो, भगवान आ ग्यारस पाछी कद आवे? कियो 15 दिन आवे। तो कियो भगवान, अब ये बताओ थे आओ किता जणा, मैं म्हारा आटो है जको बीं हिसाब ही लाऊं। अब थाने बुलाया एकला ने अर थे आयगा दो, जणा हूँ तो भूखो रेगो, कोई थोड़ी घणी हाथ आई। भगवान कियो, देख भाई, इस बार म्हे दो ही आवां, थारा आटो हिसाब हूँ लियाई। अब चेलो बठूं उठ पाछो रामद्वारे गियो। अर चेलो लाई भोळो आदमी हो, बिण मन में विचार करियो के गुरु महाराज के तो रोजाना ही भगवान आता हुला, आ तो कांई नुई तो बात है कोनी। जको अब भगवान आया अर जीम्या, आ कांई बात आपां गुरु महाराज ने केवां। वो तो आपरे आर रामद्वारे में चुपचाप बैठ गयो। अब देखो अठीने सभी भाई एक बार सभी शेयर कर देना, 1000 से पार पहुंच चुके हो। अठीने देखो भगवान पूछ्यो, अगली ग्यारस का पाछा आऊं। देख भाई, अब चेलो आर बैठ गो रामद्वारे रे मांयने। इयां करता करता पाछी ग्यारस आई। जणा वो चेलो गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज अब के 2.5 किला नहीं, 5 किला आटो दो। गुरु महाराज कियो, इत्ते आटो कांई करी रे? चेलो कियो, महाराज, थे तो कहो भगवान एकले आवे, भगवान आपके घरआळा ने हाथे लेर आया है। अब गुरु महाराज मन में विचार करियो के भोळो आदमी है वो, इने थोड़ो रोटी जीमण को कोड ज्यादा है जको हो सके वो 2.5 किलो धाप्यो कोनी पिछली बार, जणा अब ये 5 किलो आटो मांगे। गुरु महाराज कियो रे भाई, इने 5 किलो आटो दे दो। अब इने 5 किलो आटो ले, लूण, मिर्चा, सब्जी को सामान, घी ले परो गयो। हागी पीपळी गट्टे माथे जा, अर चोखी तरे आपरे चूल्हे रे माथे रोटी बणा, अर चूरमो बणा, भगवान ने याद करिया। ओ हो। अब भगवान और सीता जी रवाना हुया तो लक्ष्मण जी पूछ्यो, भाई साहब, ई जाओ, भाभी जी, ई जाओ? भगवान कहने लागा, एक मेरो भगत है, बी कन जाणो पड़ी जीमण वास्ते। लक्ष्मण जी कियो, भाई साहब, एड़ो भगत है जणा हूँ ही हाथे ही हालूं। क्यों के भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। नारद जी भगवान ने पूछ्यो, भगवान आपके मोटो कुण है? जणा भगवान कियो, रे नारद, म्हारे मोटो है वो है म्हारो भगत। मैं तो हूँ भगतां रो भाई रे दासी, भगत म्हारे मुकुट की मणि। भगवान कह्यो, मैं भगतां को दास, भगत है म्हारे मुकुट की मणि। लक्ष्मण जी कियो, मैं ही साथ चालूं। अब देखो सीता जी, भगवान, लक्ष्मण जी तीनों जणा गया है। वो देखतो ही रह गयो, मन में विचार करियो, आपां तो एक आदमी को बत्तो आटो ले रिया, भगवान एक ने औरों हाथ लिया। वो कियो, भगवान, मैं थाने कियो नी दो ही आणा, थे औरों तीन क्यों आया? थाने लारली बार एक ने बुलाया जण थे एक ने औरों हाथ ले रिया, अब ये दो ने बुलाया जण थे तीन ने ले रिया हो। म्हारे तो पाछी 11 की 11 ही रहणी है, हूँ पिछली बारी भगवान भूखा मरियो। भगवान हंसण लाग्या, है कैसा भोळा भगत। अब देखो भगवान कियो, देख भाई, जीमावे तो थारी खुशी है। वो मन में विचार करियो, औरों कठे भगवान नाराज हो जाई, कियो कोई बात नहीं, आया हो तो जीम लो। अब देखो भगवान ने, लक्ष्मण जी ने, सीता जी ने, भगवत देखो चलो चोखी तरह रोटी जिमाई, बची कुची लारी भी जकी आप खाई, पण पेट आपरो भरीज्यो कोनी। और मन में विचार करियो रे, अबके 5 किला लाया हां, अबके भगवान तीन आया है, तो कोई बात नहीं, अबके 2.5 किला और बत्तो लां, 7.5 किला आटो लां। भगवान रवाना होया जणा भगवान ने पूछ्यो, भगवान अबके हाची हाची बताए दो, कितना जणा आओ? भगवान कियो, तीन ही आवां अबके। वो पाछो राम द्वारे गयो। गुरु महाराज कियो रे काई चेला, जीम लियो? के को जीम्यो। भगवान एक ने बुलाया जणा पहलड़ी 11 का तो दो ने ले रिया। अबके दो ने बुलाया जणा भगवान तो तीन ने ले रिया। हूँ तो और ही भूखो रह गयो। अरे गुरु महाराज मन में विचार करियो के चेलो गेली गेली बातां करे, ईरो मतलब के आटो ले जार ओ कठे बेचे। हैं? अब गुरु महाराज ने काई ठा हो के चेले ने भगवान मिले, हैं? क्योंकि भगवान भोळां रा भगवान है, जणी कहावत में केवे नी के भोळां का भगवान है, इयां है। गुरु महाराज मन में विचार करियो, ओ चेलो लारली बार 2.5 किला ले गयो, अबके 2.5 किला ले गयो, अबके के 2.5 किला और बत्तो घालो, ईरो मतलब ओ चेलो कठे आटो बेचणो हरू कर दियो। अब 11 आई जणा चेलो कियो, गुरु महाराज, म्हारे 7.5 किला आटो घालो। भगवान को भरोसो कोनी, तीन आया, अबकी चार ही आ सके। अब देखो, 7.5 किला आटो घाल झोळी रे मांयने, अर चेलो देखो राम द्वारूं बारे बी हागी पीपळी रे गटे माथे जार बैठ गयो। मन में विचार करियो के भगवान को भरोसो कोनी, भगवान तो हिल्या हिल्या रोजीना रोटी हूँ बणाऊं गरमा गरम। अरे भगवान तो आपरे आदमियां ने लेर आजे बत्ता बत्ता ने, अबके हूँ भगवान के मांयने चाल करूं, अबके रोटी हूँ बणाऊं ही कोनी, भगवान ने कहूँ थे बणाओ। घणा दिन होया था गरम गरम जीमता ने। अठीने देखो भगवान लक्ष्मण जी सीता जी आवण लागा, भगत को भाव देखियो, बी टेम रे मांयने हनुमान जी कियो, भगवान मैं भी आपरो भगत हूँ, पण आप जाओ कठे हो? भगवान राम जी कियो रे हनुमान, एक ऐसो भोळो भगत है, बात करने को ही बड़ो इंटरेस्ट आवे है और भोजन भी बड़ो मीठो लागे, जणा म्हे तो जावां तीनों ही। हनुमान जी कियो, भगवान आपकी आज्ञा हुए तो हूँ ही हाथ हाल जाऊं। भगवान कियो रे हनुमान तू ही हाल जा। हैं? अब देखो हनुमान जी हाथ हुआ। हनुमान जी हाथे आया, अठीने देखो भगवान आता देखिया, चेलो मन में विचार करियो, देख लो भगवान झूठ बोल गया, मने कियो तीन जणे आवां, वो एक भाई ने और हाथ लेर आवे। पण की कोनी, भगवान जाणे, अबके हूँ गरम गरम जीम लेऊं, अबके हूँ रोटी बणाई कोनी। भगवान आया कियो रे काई चेला, रोटी वोटी लिया? चेलो कियो महाराज थाने घणा दिन होया गरमा गरम जीमता ने, आपां रोटी आज बणावां रे कोई काल, थे एक को कियो दो लेर आयग्या, दो को कियो तीन लेर आयग्या, अबके चार जणा आया। रोटी आपां बणाईजे कोनी, जीमणी है जणा अबके थे बणाओ और मैं जीमूं। अरे अठीने गुरु महाराज आपरे दूसरे चेले ने कियो, रे चेला, ओ सगळा हूं पहली 2.5 किला आटो ले जातो, ओ 2.5 का ओ 5 कर लिया, 5 हूं 7.5 किला कर लियो, ईरो मतलब ओ गांव रे मांयने आटो कोई ने होळे के बेचे। जणा गुरु महाराज और चेलो छाने एक देखो बी चेले के लारे लारे निकलिया, एक कोई पेड़ के गटे रे लारे वो गुरु महाराज चेलो होळे होळे बैठा बैठा देखे। अठीने भगवान सीताजी जी ने कियो, सीताजी जी रसोई बणाओ। अब देखो वो भोळो हो, भगवान हूं बातां लाग्यो है, हाथ इयां करे। अब देखो गुरु महाराज दूजोड़ो चेलो बैठा जका मन में विचार है, कई ओ गेलो हो गयो। ओ रोटी बणावे कोनी रे, पोट पड़ी आटा री, ईरो मतलब ओ अडीके कोई बेचण लेवाळा उनाळो है। अब भगवान अठीने पूछ्यो, भाई मिर्चा? कियो है पड़ी। हाथों इशारा करण ढूक्यो जरा वो चेलो कियो, गुरु महाराज मने लागे ओ हो गयो पागल, ओ बैठो बैठो बातां क्यूं करे? जय हो दुर्गाराम जी राड़, दुर्गाराम जी राड़ जय हो। हर लाइव देखते हो आप, सभी भाइयों को मेरा राम राम। बिल्कुल आपका कमेंट पढ़ रहा हूँ, आप ऐसा मत सोचे कि कमेंट नहीं पढ़ते, कमेंट पढ़ रहा हूँ। अठीने देखो भगवान मन में विचार करियो, आज भगत ने आपां रोटी जिमावां। अठीने गुरु महाराज और चेलो आर पूछ्यो, क्यूं बातां करे? कियो थाने दीखे कोनी भगवान नूं? गुरु महाराज कियो कठे और बे भगवान? अब सजना, भगवान भोळा का हुया करे, भगवान बीने तो दिखे, लेकिन गुरु महाराज ने भगवान दिखे कोनी। गुरु महाराज कियो रहण दे बातां, भगवान दिखे तो आटो कठे बेचे लागे। वो कियो गुरु महाराज भोळा कलड़ा, भगवान है बैठा, ए लक्ष्मण जी बैठा। अब देखो गुरु महाराज ने भगवान दिखे कोनी, क्यों कोनी दिखे? जिसके अंदर आत्मा साफ होती है। संतों ने लिख दिया, तुझे दर्शन करना चाहिए, वो दर्पण ने मांजतो रहिए। दर्पण में वेला जाई तो थने दर्शन वेला नहीं। क्यों सूतो बारम बारा, अब जागो मूर्ख गिंवारा, आखिर में एक दिन मरणा, राम घर लेखा भरणा। चेलो कियो गुरु महाराज भोळा कड़ा, थाने भगवान दिखे ही कोनी, कियो कठे भगवान? चेलो भगवान ने कियो, भगवान थे म्हारा गुरु महाराज ने दिखो क्यों कोनी? भगवान कियो रे चेला, इयां हरेक ने दर्शन थोड़ी हुवे, दर्शन बड़ा दुर्लभ है। जको भाव चोखो राखे, बिने मैं दर्शन दिया करूं। ऐ काया का है भाग, भाग बिन पाया नहीं जाता, बिना नसीब के तोड़ के भी फल खाया नहीं जाता। चेलो हाथ जोड़िया, भगवान, ए गुरु महाराज म्हारे प्रति उल्टी सोच राखी है कि आटो कठे बेचे, आज थे दर्शन नहीं दिया ना, ए हगळा मने झूठ मानी। भगवान, म्हारो हाथ जोड़ थाने निवेदन है कि थे आ गुरु महाराज ने दर्शन दो, जणा कांई ठा मैं ही हाचो पड़ूं, नहीं तो मने ही लोग माने कोनी के ओ झूठो अपंड करे के ओ आटो कठे बेचे है। भगवान की आंखों के अंदर आंसू आ गए, वाह रे वाह चेला, हैं? भगवान आपरो रूप है जको गुरु महाराज ने दर्शन दिया। गुरु महाराज देखते ही कियो, ओ हो हो हो। थारे घट में बसे रे भगवान, मंदिर में काई ढूंढती फिरे। हो थारे घट में बसे भगवान, मंदिर में काई ढूंढती फिरे। हैं? भगवान घट के बिराजे। गुरु महाराज हाथ जोड़िया, भगवान, खासा साल होगी भजन करता ने, थे मने दर्शन दिए ही कोनी रे चेले ने दिया। भगवान कियो म्हारो बड़ो भगत है, म्हां पर विश्वास राख्यो, विश्वास राखे जके रे मैं आधी रात का हाजिर हूँ। एक माला तो आपां ही फेरां, पण विश्वास कोनी मन में, बैठा बैठा राम राम करां, लेकिन मन में विचार ओ राखां के भगवान है के कोनी है, लोग इयां ही करे, इयां एड़ो विचार राखां तो सजना भगवान नेड़ा अंतर ही मिले कोनी। आपां भगवान पर भरोसो राखो, ई राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो थारे घर में कमी ना रेवे काई। गुरु महाराज भगवान के पगां कोनी लाग्या, सबूं पहली चेले रे पगां लाग्या। भगवान की थापी ठोकी, बिल्कुल। पहली हक ही चेले रे पगां लागण को बणे। क्यों? गुरु कियो भगवान। ये चेले रे वास्ते पगां लाग्यो हूं कि थां तांई पहुंचण वाला ओ चेलो ही हो। भजन तो हूं ही घणा ही करतो, लेकिन मन दर्शन हुया कोनी, पण ई चेले की वजह मन दर्शन हुया। इसलिए हमेशा विश्वास रखो। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास। थोड़ा थोड़ा सब दुखी, एक सुखी राम जी रो दास। है? कोई तन ऊं दुखी है, कोई मन ऊं दुखी है, है? कोई धन ऊं दुखी है, कोई कन रिप्या पैसा कोनी जणा ई धन ऊं ही दुखी है। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास, लेकिन थोड़ा थोड़ा सब दुखी, लेकिन सुखी कुण है? वो है भगवान को दास है। ऐसे भगवान की भक्ति करो सजना, ऐसी भक्ति कीजिए। ऐसी भक्ति नहीं करनी के जग में हो जावे हंसी, अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले रे मईने फांसी। राम जी लेखो लेवेला राई राई को, खोट चले ना पाई को, आगे सजना राज कोनी है पोपा बाई रो। भजन क्यों करनो? जन्म लियो जाने मरणो पड़सी, अरे मोती नगारो सिरे कूटे रे, लाख उपाय करो मन कितना, भजन बिना नहीं छूटे रे, जमराजा रो आवे हुलरियो, अरे प्राणी पलक में लूटे रे, हिचकी हाली हचीड़ो हाले, जदी नाड़ी तड़ा तड़े टूटे वो, जन्म लियो जाने मरणो पड़सी। जन्म लियो जाने मरना पड़ेगा। आया हां तो एक दिन जावां निश्चित। तो ई वास्ते आपां ने टेम मिले जित भगवान ने याद कर लेणा। 24 घंटा रे मईने सजना आपां 10 मिनट ही भगवान ने याद कर लां तो सजना बेड़ो पार हो जावे। लेकिन सजना आपां तो कांई है माया जाल रे मईने फसूड़ा हां, भगवान ने आपां भूलूड़ा हां। लेकिन आजकल कोरोना महामारी आई जणा घणकराक भगवान आपां ने याद आण ढूक्या है। पीपाड़ सिटी से जुड़े हैं राम भरोसे सैनी, जय हो। मैं माली समाज में अभी जागरण दिया था पिछले 18 साल को पीपाड़ सिटी के अंदर, और माली समाज के अंदर दिया था। बहुत बड़ा मंदिर बनाया माली समाज ने, रामदेव जी का, और वहाँ की मंदिर की ओपनिंग थी, उद्घाटन थी, तो मैं वहाँ जागरण देने गया था। सजना, ऐसा भाव था पीपाड़ सिटी के अंदर सभी माली समाज का, 4 बजे तक पब्लिक एक भी उठी नहीं। ये एक सत्संग के प्रति भाव देखो। जिंदगी के अंदर पहली सत्संग मेरी ये थी पीपाड़ सिटी के अंदर कि वहां एक भी भगत उठ कर गया नहीं, पूरी रात सत्संग सुनी 4 बजे तक। मैं देख के गदगद हो गया है कितो प्रेम। लेकिन आजकल का ये नाच कूद रे मईने ज्यादा लोग है जको भरोसो राखे, लेकिन सच्ची सत्य की सत्संग मैंने देखी थी पीपाड़ सिटी के अंदर। है वाह भाई, इसलिए हमेशा सत्य का सौदा करो। मोबाइल के अंदर जब भी टाइम मिले, गलत चीज को मत देखो, हमेशा सच्ची चीज को देखो। कि क्यों आपां बैठा बैठा मनाण बहुत मांडा। किशन दास जीवन है कागज का घोड़ा, मन का बहुत मंडाण, जीवन रा दिन है थोड़ा। किशन दास जीवन है कागज का घोड़ा, मन का बहुत मंडाण, पण जीवन का दिन है थोड़ा। बैठा बैठा मंडाण सजना आपां घणो ही मांडा। इता रिप्या कर ले हां, इतो धंधो कर ले हां, लेकिन सजना ई जीवन का कोई भरोसा नहीं है। एक कोई आदमी हो, गरीब आदमी, बाजार के मईने मजूरी करतो। ध्यान लगा के सुनना। एक मजूर हो बाजार के मईने मजूरी करतो, कोई रो सामान अनु अन ले जातो, जणा बिने कणी 4 आना देता, कणी 8 आना देती, क्योंकि पहले री टेम रे मईने मजूरी इती ही। तो बी बाजार के मांयने एक सेठ जी आया और सेठ जी चोखी तरह बठे आया और सेठ जी एक घी रो मटको खरीद्यो। आजकल आपां दुकान के मांयने, किराणे की दुकान के मांयने घी खरीदां तो 1 किले को लेवां तो पुड़ी की पैकिंग आवे, डब्बे रे मांयने पैकिंग आवे, अर मोटो आपां घी को पींपो लेवां तो पींपे रे मांयने आवे। लेकिन पहले री टेम रे मांयने गाय माता को और सो भी भैंसा रो घी हुंतो ना, ज्यादातर गायां रो रेतो, भैंसा रो कोई जीमता कोनी। तो देसी घी हुंतो एकदम, जका एक माटी को बर्तन पारी बोल्या करे, पारी है, जणा कांई किले की छोटी पारी हुंती, पारी सब समझो ही हो, माटी को बर्तन, माता बहना दही बिलोवती, दही जमाती है। जणा अब सेठ जी है जका 20 किला घी खरीद्यो, जणा 20 किला रो मटको हो। आजकल तो ज्यादा आपां 20 किला घी खरीदां जणा पींपो आया करे लो रो, लेकिन बी टेम रे मांयने, पुराणी टेम रे मांयने मटकी आती। और मटकी रे मांयने देखो सेठ जी घी खरीद्यो 20 किला। अब सेठ जी को घर हो जको 5 किलोमीटर दूर हो दुकान हूं। सेठ जी को घर हो जको दुकान हूं 5 किलोमीटर दूर हो, जणा सेठ जी मन में विचार करियो कि हो सके आपां तो घड़ो हाले कोनी, आपां कोई मजूर ने मजूरी दे दे, आपां ओ घड़ो ले। अब देखो, बी मजूर गरीब आदमी जके ने बुलायो, सेठ जी कियो, अठी आप देख भाई, म्हारो घर है जको ई दुकान हूं 5 किलोमीटर घर है, ओ घड़ो है जको 20 किला घी है मांयने, अर इने तू म्हारे घर पहुंचाण का कितना रुपया लेई? वो हाथ जोड़िया, सेठ जी, थारे खुशी हूं दे दीजो, गरीब आदमी हूं, डेली को रुपयो 2 रुपयो मजूरी करूं और टाबरां का पेट भरूं। जणा सेठ जी के मन में दया आई, मन में विचार करियो रे गरीब आदमी है, आपां कने रुपया नी तो ही घणा ही है। जणा वो सेठ जी बीने कियो, देख भाई, तू म्हारे घरे ओ घड़ो पहुंचाई ना, जणा मैं थने मजूरी का 250 रुपया देऊं। वो बड़ो खुश हुयो, ओहो। हैं? वो बड़ो खुश हुयो। अब देखो सजना, 1-2 रुपया रोजीने का कमाण आळो 250 रुपया एक दिन में ही मिले ना, जणा खुशी तो वही है। अब देखो वो घड़ो है जको मात, घड़ो समझो ना, सब लगभग समझे ही है मारवाड़ी भाई जुड़ियोड़ा। घड़ो मतलब पाणी को मटको हुवे नी, मटके ने किया करे घड़ो। अब देखो वो मजूर आदमी हो, मटको माथे माथे ऊंच परो और देखो वो मन में विचार करियो, वाह भाई वाह, हैं, 250 रुपया मने मिली आज, हूँ सेठ जी रे घरे घड़ो पुगाऊं, वे 250 रुपया ब्याजीणा देऊं, अरे ब्याजीणा हूँ ब्याज हूँ ब्याज, ब्याज हूँ ब्याज, यां रुपया आपां घणा ही हो जाई, क्योंकि पहले री टेम रे मांयने 250 रुपया ही घणा हुंता। बड़ो खुशी हुयो। मन में विचार करियो के 250 रुपया ब्याजीणा देवां, अरे भगवान की कृपा हूँ ब्याज हूँ ब्याज बढ़ी, आपां रे 300 हुई, 400 हुई, 500 हुई, अरे पछे आपां ब्याव करां चोखो, लुगाई आए आपां रे, ए टाबर हुई, ए टाबर हुई, पछे आपां रे पोता पोती हुई रे मावा रे, यानी कि मन के मांयने देखो सजना, मन मन में वो मंडाण मान्यो है रे वो घड़ो। मन में देखो एड़ो विचार करे आपरो, देखो ब्याव मांड्यो, मन के मांयने खुश हुयोड़ो के रिप्या हुई जणा ब्याव करां, अबे देखो ए मिली जणा, ए आपां रे लुगाई आई, टाबर हुई, पोता पोती हुई, एड़ो मंडाण मान्यो, मन मन में बड़ो खुशी हुयोड़ो घड़ो लिया बेवो। अब इरो ध्यान हो जको एकदम मन के मायने अलग ही हो। एक कोई खाडो आयो जो खाडे रे मायने पग लाग्यो, अरे पग लागते ही भाईराम पड़्यो नीचो, नीचो पड़ते ही वो घड़ो फूट गयो। सेठ जी लार लार बेवा, थने शर्म कोनी आई? नी ठा करता तो वो देसी घी मिलियो मने तो ही घड़ो है, म्हारे घी की जरूरत ही, तू फोड़ काढ़ियो। अब सेठ जी रे आंख्यां पाणी आण ढूकियो, वो सेठ जी नाम डबल रोणो हरू हुयो। अब देखो जोरूं जोरूं वो बोबाड़ा करण ढूकियो, वो मजूर आदमी हो जको रोवण लाग्यो, तो सेठ जी पूछ्यो, थने शर्म कोनी आवे? घड़ो म्हारो फूट्यो है, अरे घाटो है जको म्हारे लाग्यो है, थारे काई नुकसान ही कोनी हुयो, ए तू इतो केने रोवे? वो कियो, सेठां हाची बात बताऊं, थारे तो वो घड़ो ही फूट्यो है, म्हारे तो पूरो परिवार ही बर्बाद होगो। ई घड़े रे माथे मैं कितो मंडाण मांड्यो थने ठा है सेठ जी? सेठ जी कियो, कितो? के थे मने कियो 250 रुपया देऊं, वो घड़ो घर पहुंचाऊं जणा। ओ घड़ो थे मैं घर पहुंचाऊं तो जण थे मने 250 रुपया देता, ए 250 रुपया मैं ब्याजी ने देता, ब्याज हूं ब्याज, 250 रुपया घणा ही हा। अरे ब्याज हूं ब्याज देतो जण मन में विचार करियो, ब्याव करां, ब्याव लुगाई आई, टाबर हुई, पोता पोती हुई, एड़ो मैं मंडाण मांड्यो मन मन में, लेकिन ओ घड़ो फूटते मारो मंडाण है जको अठे समाप्त हो गयो। कियो सेठ जी, थारे तो घड़ो फूट्यो है, मारे पूरो परिवार ही जातो रियो। हैं? जणा संतों ने समझाया कि आपां बैठा बैठा मंडाण घणो ही मांडां, पण भगवान कर दे कीं को कीं। जणा के कृष्णदास, ये संसार है कागज का घोड़ा, मन का बहुत मंडाण, लेकिन आपां रे जीने का दिन है थोड़ा। ई वास्ते भगवान की कृपा हूं मंडाण मांडो, लेकिन भगवान ने भूलो मती भाई। इसलिए संतों ने लिखा है, समझण वाला समझोगे, हैं? ऐसी महापुरुषों की वाणी को हम नमन करते हैं। अब देखो, आपको हेली भजन सुनाता हूं। भाई, सभी भाई एक बार शेयर कर देना, बहुत अच्छा हेली भजन सुना रहा हूं आपको। कबीरा थोड़ो जीवणो घेरो करियो मंडाण। कबीरा थोड़ो जीवणो घेरो करियो मंडाण। पाड़ोस्यां में बीतगी अब अपने में जाण। हैं? तो महात्मा लिखे है एक भजन में, ये नाम सनई मती छोड़ीजे मारी हेली। ये तन मन धन चली जाए हेली, तन मन धन चली जाए। ये नाम सनई मती छोड़िए मारी हेली। ये तन मन धन चली जाए हेली, तन मन धन चली जाए। ये पाणी सूं पैदा भई हेली, नक्शी के साजी बणाई हेली, नक्शी के साजी बणाई। प्रकाश जी जलवाणिया, दरियाव आश्रम गुजरात से, राम जी राम। हे उणिये सायब ने कियां भूल गई हेली, उणिये सायब ने कियां भूल गई हेली, सारा री करे रे साय हेली, सारा री करे रे साय। सभी भाई शेयर कर देना। ये मेल चूणे खाई किणे ये हेली, ये दे देवे ऊंचा नाव हेली, दे देवे ऊंचा नाव। ये अंत ये समय में जमड़ा मारसी ये हेली, अंत ये समय में जमड़ा मारसी ये हेली। हे कोई नहीं आवे काम हेली, कोई नहीं आवे काम। हे जब से लागी नाम री हेली, दिन दिन दूणी प्रीत हेली, दिन दिन दूणी प्रीत। हे केवे रे कबीर सा नाम मती छोड़ो ये हेली, केवे कबीर सा नामी मती छोड़ो ये हेली। हे हारी होवे चाहे जीत हेली, हारी होवे चाहे जीत। बोलो राम जी महाराज की। नाम स्नेही मत छोड़िए मारी हेली, तन मन धन जल जाए। चाहे कुछ भी हो जावे, लेकिन आपां भगवान को नाम लेता रहो। ये भगवान के नाम ने भूलो मती। दीपाराम जी खोट राम राम साहब, राम राम। यादव जी बानुड़ा, तेज सिंह जी राजगुरु, कालू सिंह जी, सभी भाइयां ने राम राम। एक बार सभी भाई शेयर कर देना। और ये आज मैं एक बार फिर सभी भाइयों को बता दूं कि ये पेज के अंदर मेरा नाम है हरसुख लटियाल भजन गायक, हिंदी के अंदर है। ये मैं पेज सिक्योर करने के लिए मैंने नाम इंग्लिश में चेंज कर दिया, जो 2-3 दिनों के अंदर वो चेंज हो जाएगा नाम, ये ध्यान रखना आप। और सभी भाइयों को राम राम। जणा कबीर साहब लिखियो, नाम स्नेही मत छोड़िए। कबीर साहब एक भगवान का एड़ा भजन करता। कबीर साहब की लड़की रो नाम हो कमाली। एक दिन कोई चार पंडित हा जका कोई वेद पढ़ आया और काशी रे मांयनूं निकलण लागा जणा बाने तिस लागी। तिस लागी जणा बे कबीर साहब के घर मुंडाकर निकलिया जणा कबीर साहब की लड़की कमाली ऊभी जकी ने कियो, मने पाणी पाओ नी। कमाली जकी चोखी तरह मटकी रे मांयनूं ठंडी रे पंडितां ने पाणी पाई दियो। पंडित तिसा हा जणा दे दू पाणी तो पी लियो, लेकिन पाणी पिया रे बाद में पूछ्यो के भाई ओ घर कीरो है? कमाली केवणे लागी, महाराज, ओ घर तो जलावां रो है। जलावां रो नाम लियो और पंडित जी कुल्ला थूकणा हरू करिया। कमाली कियो, महाराज काई हुयो थाने, काई जीव दोरो हुवे? कियो जीव दोरो कोनी हुवे, थने शर्म कोनी आवे? म्हे पंडित हां, गळे रे मांयने जनवा घाल्योड़ी है, थने दिखी कोनी, तू जलावा जात री, तू म्हाने पाणी पाई दियो। कमाली कियो, महाराज, थे इंसान हो और मैं ही इंसान हूँ, हैं? काई कमी है? पंडित जी कियो, कमी काई, म्हारे गळे में देख जनऊ घालूड़ी। कमाली कियो, महाराज, आ जनऊ कठूं आई? पंडित जी कियो, आई पछे कठूं, बाजारूं लाया पछे। कमाली कियो, महाराज, बाजार में कठूं आई? पंडित जी कियो, बा ठा कोनी म्हाने, म्हे तो बाजारूं लाया। बी टेम रे मांयने कमाली कियो, महाराज अठी आओ, थाने हाची बात बताऊं। के काई? कमाली आपरे घर में झूंपड़े रे मांयने ले जार दिखाया तो हूत का गेडा ही गेडा पड़िया है। कमाली केवणे लागी, उजळा उजळा कपड़ा पेरो, गळे सूत रा धागा जी। ए धागा म्हारा पिता ने बणिया, नहीं तो फिरता नागा जी। चार पंडित काशी हूँ आया, चार वेद पढ़ आया जी। आय कबीर घर पाणी ने पिया, पी पाणी पिछताया जी। जळ को भेद बताओ ब्रह्म ज्ञानी, छाण पियो जळ पाणी रे। हैं? कमाली कियो, महाराज, ए हूत को गेडो थारे गळे में घालूड़ो है ना, वो म्हारला पिताजी को बणायोड़ो है। म्हारला पिताजी है जको हूत कात बाजार के मांयने बेचे, अरे बाजार के मांयनूं महाराज थे हूत घालो गळे रे मांयने लार, जणा म्हारे पिताजी रो हूत गळे में घाल दियो, जणा ई पाणी रे मांयने कांई है? पंडित जी रिया चुप, की बात तो सही है। एक पंडित जी चुप रिया, दूजोड़ा कियो, देख भाई थने ठा कोनी, मैं पंडित हां, मैं हरेक के घर को पाणी पियां कोनी, कोयां रे घर हुओ हुवे, कोयां रे घर हूतक हुवे। कमाली कियो, महाराज हुओ हूतक हुवे जण थे पाणी कठूं पियो? दूजोड़ा महाराज कियो, मैं पाणी पियां नाडी में, समंदर में पिया करां कठे, नाडी तालाब रे मांयने। कमाली कियो, महाराज बठे हुओ हूतक हुवे कोनी? महाराज कियो, बठे औरूं कियां हुवे? कमाली केवणे लागी। जळ की मछली जळ में, जळ में, जळ में ही मर जावे वो। अरे जळ की मछली जळ में, जळ में, जळ में ही मर जावे रे। अरे जळ की अछूती किण विध मिटसी, वो सूतक कां जावे रे। जळ को भेद बताओ ब्रह्म ज्ञानी, छाण पियो जळ पाणी रे। कियो महाराज, जळ की मछली जळ में जलमे जणा सुओ कोनी हुवे, मरे जणा सूतक कोनी हुवे? महाराज कान खड़पड़ायो, महाराज खाज कर परा रखियो, बात तो सही है। तीजोड़ा महाराज कियो, थने ठा कोनी, मैं पंडित हां, मैं हरेक के घर भोजन करां कोनी, मैं भोजन करां जणा जग्या बीने शुद्ध करां, ये छांट बरतां वां रा पछे मैं भोजन करां। कमाली कियो, महाराज एक बात और बताऊं? के कांई? सौ को दे थे भोजन पावो, खूब करो चतुराई जी। उठ बाकी भोजन पर बैठे, कट जावे चतुराई रे। जळ को भेद बताओ ब्रह्म ज्ञानी, छाण पियो जळ पाणी रे। कमाली कियो, महाराज, 100 को दे थे भोजन पाओ। महाराज, 100 को देर थे भोजन पाओ, खूब करो चतुराई, लेकिन उठ बाकी भोजन पर बैठे जणा बा चतुराई कद जावे? महाराज, मैं थाने एक बात पूछणी चाहूं के जग्या थे शुद्ध कर भोजन जीमण बैठो, थे रोटी सब्जी है जको, चाहे जो भी आप भोजन हो, चाहे सीरवो हो, चाहे लापसी जीमो, थाळी रे माथे आप भोजन ले लो, अर बी भोजन के माथे आर कोई माखी बैठ गई वे तो थे कांई करो? चौथोड़ा महाराज कियो, करे पछे कांई, उडार जीम लां। जणा कमाली कियो, महाराज, बा माखी उडार जीम लो ना, जणा पछे म्हारे पाणी पीऊं कांई हुयो म्हारे घर रो? बा माखी म्हारे पर ही बैठे, थां पर ही बैठे, कोई कई कई पर बैठे। बी माखी रो बैठोड़ो थे भोजन खाई लो ना, जीम लो ना, जणा पछे म्हारे पाणी मठ कांई है? हैं? 100 को देई थे भोजन पाओ, खूब करो चतुराई, उठ माखी बा भोजन पर बैठे, थारी कठे जावे चतुराई। जळ को भेद बताओ ब्रह्म ज्ञानी, छाण पियो थे जळ पाणी। हाँ? चौथोड़ा पंडित जी कियो, मैं काशी रा पंडित, चार वेद पढ़ाया हां। कमाली कियो, देश फिरिया विदेश फिरिया, कोई गुरुजी नहीं मिलिया। केवे कमाली कबीर सा री लड़की, पंडा ने वेद समझाया। कमाली कियो, महाराज, इंसान बड़ा होता है कर्म से। महाराज, इंसान बड़ा होता है कर्म से। आप वेद पढ़ियो लेकिन बाने गुणिया कोनी। आदमी घणो ही ऊंची जाति रे मांयने है, कर्म नीचता का करे ना, तो वो आदमी है जको कोई आदमी रे लायक कोनी, बीने लोग जानवर किया करे। हैं? कर्म अच्छा करो। भगवान ने कहा गीता के अंदर, आप कर्म अच्छा करो, फल की इच्छा मत करो। कर्म अच्छा करेगा तो देने वाला सांवरो ही है। हैं? अरे राम थारी नगरी में कांई घाटो, कर्मा में लिख्योड़ो मिले आटो। राम जी री नगरी में कांई घाटो। अरे कोई ने मिले बंदा मेली मालिया, अरे कोई नी मिले ज्यूं पड़ताटो, राम जी री नगरी में कांई घाटो। एक सज्जना ज्ञान करने की बात बताऊं, जिंदगी के मायने चाहे कितो ही घर के मायने दुख हो, दुख सुख का जोड़ा है। कभी दुख आता है, कभी सुख आता है। दुख को देख के कभी भगवान से नाराज मत होना। एक घर में घाटो भी आया करे, घाटो नफो दोनों भाई भाई है, हैं? घाटो भी आ सके, रोजीना नफो कोनी रेवे, कणी घाटो भी सहन करनो पड़े, हैं? ई वास्ते दशा घणी दुर्लभ हो जावे, अरे दशा घणी खराब हो जावे, तो ये भगवान ने गाली नहीं देनी कि भगवान यान को है। क्योंकि सज्जना, प्रालब्ध पहले लिखा पीछे रचा शरीर, प्रालब्ध के कारण ओ दुख भोगे शरीर। ए प्रालब्ध का लेख टले कोनी। भगवान राम जी का त्रेता युग के अंदर अवतार हुआ, फिर भी भगवान में ही दुख पड़ियो। संतों ने बाणी में लिखा है, तनधारी जग में अठे कोई नहीं सुखिया, भजन करियोड़ा सभी सुखिया हेलो। तनधारी जग में अठे कोई नहीं सुखिया। राम जी दुखिया अठे लक्ष्मण दुखिया, दुखिया जनक दुलारी हेलो। तनधारी जग में अठे कोई नहीं सुखिया। सुख दुख का जोड़ा है। भगवान से हमेशा प्रीति बनायोड़ी राखो सज्जना, हो सके साल में नहीं तो 2 साल, 2 साल में नहीं तो 3 साल में पाछे आपां रे घर की दशा लेण में मत ही आ जाए, लेकिन भरोसो एक परमात्मा राखणो पड़ी। पण आपां राखां कोनी, आपां भगवान ने गाली देवां, भगवान तू एड़ो है, म्हारे घर में इतो खोटो काम कर दियो, रिप्या कोनी, आ घाटो है म्हारे है, हैं? कदई सज्जना नाराज मत होना, भगवान से प्रीति बनाए रखना। हमेशा राम राम करता रहो, भगवान को नाम लेता रहो, जिते टाइम मिले। देवण आलो वो सांवरो ही है, दुख है तो हुख करण आलो वो सांवरो ही है, घाटो है तो नफो करण आलो वो सांवरो ही है, हैं? आ चाबी भगवान के हाथ में है। करो तो आछी करो, बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी क्यों करो रे, ओछी उमर माय भाई रे, ओछी उमर माय। करो आछी करो, बुरी विचारो नाई, कसर पड़े जेड़ी करो मती भायां, इण ओछी उमर के माय। संतां को एको शब्द जे कोई लेवे जाण, तुलसी उस जीव का तुरत हो जावे कल्याण। अब देखो सज्जना, एक कोई महाराज गेले गेले चालता के संतां को शब्द लियो इतो फर्क पड़े, कितो पड़े, कोई महाराज गेले गेले चालता। महाराज ने भूख लागी जणा महाराज मन में विचार करियो, गांव रे मांयने आपां भोजन करां। तो महाराज एक घर रे मांयने गया, जार कियो अलख निरंजन, बी घर रे मांयने एक औरत ही। महाराज पधारो, घर पवित्र करो। महाराज कियो बेटा भोजन करनो है। कियो कोई बात नहीं। अब देखो बा औरत ही जकी महाराज ने चोखी तरे भोजन बणार चोखी तरे महाराज ने भोजन पुरस्यो है। सभी भाई अपना एक बार अपने अपने ग्रुपों में अपनी आईडी पर शेयर कर देना। मोहनपाल जी जांगू साहब ने लिखा, आप जाट हो या गायणा? जाट हूँ साहब। गायणा पंडिता विश्नोइयों के अंदर आते हैं, लेकिन मैं जाट हूँ लटियाल, और लटियाल विश्नोइयों के अंदर गायणा पंडित होते हैं। बिल्कुल सही बात है आपकी, लेकिन मैं लटियाल जाट हूँ साहब। जाटों के अंदर भी ये गोत्र आती है। और तो अठीने और एक और बात बताऊं मैं थाने कि कल म्हाकनू एक हणिया फोन आयो, एक कोई विश्नोई समाज रे मायने, एक परिवार के मायने, पति और पत्नी के बीच में युद्ध हुगो। जिद काई बात रो हुयो। अब पति तो कहवे के हरसुख जी है लटियाल जाट, अर पत्नी के नहीं, हरसुख जी है गायणा पंडित है, विश्नोई है। दोनों रे मायने जोड़ पज्यो। जोड़ पज्यो जना काले दोपहर 12 बजे लग, 12-1 बजे म्हाकन फोन आयो। हरसुख जी राम राम, मैं कियो राम राम। जना बे काई करियो, दोनों धणी लुगाई आपसरी में 1-1 लाख रुपया री होड लगाई दी। काल म्हाकन हणिया हूँ फोन आयो कि हरसुख जी, मैं हणिया हूँ बोलां, विश्नोई। हाँ। अर कियो म्हारे पतिदेव के म्हारे शर्त लागोड़ी है। मैं कियो केरी शर्त है? कियो हरसुख जी, लाख रुपया रो सवाल है। मैं तो कहूँ हरसुख जी है बिश्नोई, अर म्हारे पतिदेव के जाट है। जना मैं कियो सा बिल्कुल गायणा पंडितों के अंदर विश्नोई समाज के अंदर आते हैं लटियाल, लेकिन मैं लटियाल जाट हूँ। तो मैं कियो दे दो लाख रुपया अब, हैं? तो ऐसा आप, जाति से कोई फर्क नहीं पड़ता, मैं जाति को कम ही मानता हूँ। सबसे पहले हम इंसान को मानता हूँ, इंसान के अंदर इंसानियत देखो। बहुत अच्छी बात है कि आप थोड़ा कंफ्यूज होते हो लटियाल देखकर, कोई बात नहीं, लेकिन आदमी जाति से बड़ा नहीं होता, आदमी हमेशा कर्म से बड़ा होता है। आदमी के अंदर इंसानियत होनी जरूरी है। इंसानियत आदमी, चाहे कोई आदमी हो, इंसानियत उसके अंदर अच्छी है तो कोई जाति का उसे कोई फर्क नहीं पड़े। जाति कुल का कारण है नहीं, सिंवरे जकां रा है साईं। सिंवर सिंवर निर्भय भया, भगवान प्रगट्या ई देह रे मांई। भगवान देखे तो कोई जात पात देखे कोनी, भगवान देखे भगत की इंसानियत और भगत को देखे भाव और भगत को देखे विश्वास। तो अठीने अब देखो, महाराज है जका चौकेतरे आया, महाराज ने भोजन बणा र बा औरत है जकी महाराज ने भोजन परस्यो, अर महाराज चौकेतरे वो भोजन जीमण लागा। अर महाराज चौकेतरे भोजन जीम, अर महाराज अब देखो चौकेतरे चलू कर परा, और महाराज घर कानी झांक्या, मन में विचार करियो, ई घर रे मांयने की कमी लागे कोनी, रिपिया पैसा री की कमी कोनी, फिर भी ई बेन के आंख्या रे मांयने थोड़ा थोड़ा आंसू लागे। जना महाराज भीर हुंती बेला पूछ्यो, देख भाई, थारो दुख काई है, बता तो खरी। महाराज पूछ्यो, आपरे दुख केरो है? बा कियो महाराज, हाची बात बताऊं, म्हारे घर में रिपिया री कमी कोनी, पैसा री कमी कोनी, चाहे कुछ भी कमी नहीं है, धीणो घणो ही महाराज, गायां की गायां ही खड़ी है, चौकेतरे धीणो घणो, हर चीज की कमी कोनी, कमी एक चीज की है महाराज। किया करे नी संतां को तो एको शब्द जे कोई लेवे जाण, तुलसी उस जीव का तुरत हो जावे कल्याण। तो महाराज हाची बात बताऊं के म्हारा पतिदेव हूं मैं दुखी हूं। महाराज कियो, देख भाई, थारा पतिदेव कठे रे, काई कारण तू दुखी है? बा औरत कियो, महाराज हाची बात बताऊं, म्हारा पतिदेव शाम का करे नशो। हैं? चौकेतरे नशो कर पर आवे, पछे लेरिसतो ही आवे महाराज, आंते ही लड़े है। महाराज, मैं तो घणी संतां री सेवा करूं, भगवान की घणी भगत हूं, पण म्हारा पतिदेव है जका माने कोनी। शाम का नशो कर आवे, पछे लेरिसतो ही आवे यां। हैं? महाराज, किया करे नी संत तो आदमी ने सही रस्तो दिखाया करे, म्हारे पतिदेव ने थे किकर कर रस्ते घाल दो नी। महाराज कियो, देख भाई, कोई भटक्योड़े जीव ने तो काई तो रस्ते ही घालणा, पण इनका नशेड़ी जीवां ने अब किकर समझावां, वे तो नशो करे। बा औरत कियो, महाराज, मैं हुणी शास्त्र रे मांयने के संतां को तो एको शब्द जे कोई लेवे जाण, तुलसी उस जीव का तुरत हो जावे कल्याण। तो महाराज, एड़ो कोई शब्द देवो म्हारे पति ने, म्हारे पति रो कल्याण हो जावे और नशो पतो छोड़ देवे। महाराज कियो, थारा पतिदेव कठे है? कियो महाराज, गांव थे ई रोड रोड जाओ ना आगे। महाराज, एक बात और बताऊं, पतिदेव के एक दोस्त है, वे दोनों जना हाथे नशो करिया करे। बां दोनों रे बीच में आ दोस्ती टूट जावे तो म्हारा पतिदेव लेण में आ जाए। अब महाराज मन में विचार करियो कि एड़ा नशेड़ी जीवां ने अब किकर बेड़ो पार करां, अब करां तो करां काई, पण कोई बात नहीं, कोशिश करेंगे। अब देखो, महाराज गेले गेले रवाना हुया, जना बा औरत कियो, महाराज, म्हारे पतिदेव के लाल तो पहरियोड़ो है शर्ट, काना में है कुड़कियां। दो जना आवेला, दोनों के बीच में दोस्ती कर ली है। वे लाल शर्ट आला रा काना में कुड़कियां जका म्हारा पतिदेव है। अब महाराज गेले गेले चाले तो आगे दोनूं जणा भाई नशे रे मांयने लैरीजता ही आवे। एक बो कह, क्या है रे, ये सामने कौन आ रहा है, ये कौन है? अब दोनूं नशे में एड़ी बातां करे है। महाराज भी लाल कुड़तियो देखियो और कानां में कुड़कियां देखी, जणा मन में विचार करियो, रे पति देव तो ए है। महाराज अळगूं ही दूर भाई हेलो पाड़ियो, भाई लाल शर्ट आळा, कानां में कुड़कियां, जका अठी आ भाई। बो लैरीजतो नशे रे मांयने आयो, क्या रे? महाराज कियो, क्या कोनी है, अठे आ एक बात कहूं। बो कान करियो महाराज के हामी, महाराज कान रे मांयने होळे कियो, कोई ने कहीजे मती। महाराज तो इतो शब्द के परा, महाराज तो आगा गेलो पकड़ लियो। अब हाथलो भाई बीने पूछे के महाराज थने कियो कांई? बो कियो, महाराज कियो मने कोई ने कहीजे मती। बो के तू मने ही कोनी केवे? बो के बापूड़ा मैं तने कहूं नी, महाराज कियो कोई ने कहीजे मती। अब बीने रीस आई के ओ मने केवे ही कोनी। हाथलो के देख भाई, हूं तने म्हारे घर की हगळी बातां बताऊं, आपां रे बीच में इतनी दोस्ती, तू मने महाराज की जकी बात केवे ही कोनी। बो के बापूड़ा मने महाराज कियो के कोई ने कहीजे मती। अब देखो बो केवे घणी बात है, पण बीरे अब महाराज एड़ो एक शब्द दे दियो, महाराज कान में इतो ही शब्द कियो, कोई ने कहीजे मती। अब बो शब्द पाछो केवे है। बो के बता महाराज कांई कियो? बो के महाराज मने कियो कोई ने कहीजे मती। अब बीने रीस आई है, तू मने ही कोनी केवे, लास्ट बार पूछूं, लास्ट बार पूछूं, बता महाराज थने कांई कियो? बो के बापूड़ा हाथां जोड़ी गो है, महाराज मने कियो कोई ने कहीजे मती। दो खंचकार ठोकी गुद्दी रे मांयने, तू मने ही कोनी केवे, इतनी दोस्ती आपां में, हूं थने हगळी घर री बात बताऊं। अब सजना दो गुद्दी में ठोकी जणा बो ही नशो आयोड़ो हो। बो कियो म्हारे माथूं हाथ उठाई दियो, मैं तने बात कहूं महाराज तो माने कोनी, दो बो ठोकी पाछी। अब दोनूं आपसरी रे मांयने ताजा कुटी गया। कुटीजतां ही बो नशो उतर गयो। नशो उतरते आपरा बो कियो आज तू थारे हूं म्हारे। अब देखो सजना घरे गया है, घरे गया, नशो वशो हगळो उतरियोड़ो और जार घराळी ने कियो फटाफट रोटी घाल। घराळी मन में विचार करियो, आवे जणा नशे में गेरीजोड़ी आवे। आवे जणा गेरीजोड़ी आवे, आज कांई हुयो? कियो पतिदेव आज इयां कियां? कियो कियां बस कांई, एक महाराज मिलियो, हगळो लफड़ो करी गयो, म्हां दोनां रे बीच में फांटो पड़ गयो। हुयो कांई? कियो महाराज एक ही शब्द कान रे मांयने कियो, कोई ने कहीजे मती। बो मने पूछ्यो महाराज कांई कियो, जब मैं बीने बताई बात भाई, मने महाराज कियो कोई ने कहीजे मती, पण बो मान्यो कोनी, जब हूं दो थाप ठोकी, बो ही म्हारे दो ठोकी, इयां कर मैं तो आज हूं फांटो पड़ गयो, आज हूं बो जाणे, मैं म्हारे चोखी तरह घर में ही रह। बा औरत हाथ जोड़िया, वाह महाराज वाह। हाँ? किया करे नी, संतां को एको शब्द जे कोई लेवे जाण, तुलसी उस जीव का तुरत हो जावे कल्याण। म्हारे पतिदेव इता नशेड़ी, म्हारा पतिदेव इता नशेड़ी जका ने ही देखो महाराज सही रस्ते घाल दिया, एक शब्द पर पूरो नशो पतो छूट गयो। जणा केवे संतां को एको शब्द जे कोई लेवे जाण, तुरत ही हो जावे बीरो कल्याण। आप कितना लोग, 1100-1200 लोग लगभग आप लाइव द्वारा देख रिया हो, ये संतों के शब्द है, मैं मन से नहीं बोलता हूं, ये महापुरुषों की वाणी है। महापुरुषों की वाणी कहती है, दिन के अंदर 10 मिनट राम का नाम लो, 15 मिनट लो, 20 मिनट लो, एकदम मन चोखी तरह लगाओ, भगवान के प्रति लगा अर पछे है जको आपां भगवान को भजन करो, एड़ो भजन करो और बाद के मांयने देखो आपां रे फायदो हुवे कि नहीं हुवे। हाँ? एक बार सभी भाइयों से निवेदन, अपने अपने ग्रुपों के अंदर अपनी आईडी पर शेयर कर देना, शेयर करने से चूकना मत। काफी भाइयों को पता नहीं है, क्योंकि मैं लॉकडाउन के अंदर अभी लाइव थोड़ा ही आ रहा हूँ, क्योंकि घर में काम हो गया था ऐसा ही, तो इसी वजह से लाइव आ नहीं पाया। तो अब आपको बीच में अब लाइव आ रहा हूँ एक दो दिन से, तो ताकि सभी भाइयों को भी पता चले कि लाइव आ रहे हैं, तो सभी भाई शेयर कर देना। तो आपको एक भजन तो संत लिखे है, क्योंकि अब भारत की भूमि अनेक संत माली समाज के मांयने संत लिखमीदास जी महाराज हुया, भारत के मांयने, राजस्थान के मांयने नागौर जिला अमरपुरा गांव के अंदर भगवान का भजन करिया, अमरपुरो गांव पुजायो। जका संत लिखमीदास जी माली, सोलंकी माली परिवार के मांयने जन्म लियो। भारत के मांयने, राजस्थान के मांयने नागौर जिला चेनारा के मांयने बड़की क्षेत्र विक्रम संवत 1807 का संत लिखमीदास जी का जन्म हुआ था। पिता रामाजी, रामाजी रा टीकाजी, टीकाजी रा हेमाजी, गुरु खींवजी को शब्द लाग्यो और लिखमीदास जी भगवान की भक्ति एड़ी करी, संसार में नाम अमर हो गयो। ब्राह्मण जाति रे मांयने हरिरामदास जी महाराज भजन करिया, भारत के मांयने, राजस्थान के मांयने झोलडा गांव रे मांयने नागौर जिला। पिता का नाम रामनारायण जी, दादे का नाम हेमराज जी, माता का नाम चंदना, गुरु का नाम रामाकिशन जी। छह भाई आस जी, सरदार जी, बौस्ती जी, मोहन जी, मांगीलाल जी, तीन बेनां नौजी, मांडी, कृष्णा। भगत लोग लिखे के जोशी जी ने ध्यावे ज्यांरा दुखड़ा मिट जावे। धोरां रो धणी बाबो हरिराम, लेव प्रेम हूँ नाम, कोनी लागे जेम हूँ दाम, आधी रात कई बाबो आपारो सार दे काम। ऐसे भारत की भूमि है। अठे जसनाथ जी महाराज ने अवतार लिया था भारत के अंदर, राजस्थान के अंदर बीकानेर जिला कतरियासर गांव के अंदर विक्रम संवत 1539 कार्तिक शुक्ल 11 को वार है, वार शनिवार का अवतार लिया था। पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी शब्द लाग्यो है और 36 नियम बताए और म्हारा चेला रुस्तम जी हुया, दिल्ली बादशाह ने पर्चो दिखायो। ऐसी भारत की भूमि है। अठे गुरु जामेश्वर भगवान ने अवतार लिया था भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिले के अंदर, पीपासर गांव के अंदर, विक्रम संवत 1508 के अंदर, कृष्ण जन्माष्टमी के अंदर वार सोमवार को। पिता लोहड़ जी, दादो रावल जी, माता केसा हंसा भटियाणी, गुरु गोरखनाथ जी का शब्द लगा, 20 और 9 नेम बताकर विश्नोई पंथ चलाया। ऐसी भारत की भूमि है। तो महात्मा एक भजन में लिखे है, ये इतिहास आपको इसलिए बता रहा हूं ताकि आपको भी मालूम पड़े कौन भगत कहाँ अवतार लिया, कौन देवता कहाँ हुए थे, इसलिए मैं आपको वापस बता रहा हूं, तो आप ध्यान लगा के सुनो। FM mode. सभी भाइयों को राम राम, अशोक जी राम राम, कैलाश जी राम राम, मांगीलाल जी राम राम। Bluetooth mode. Ram राम, रामलाल जी बेनीवाल साहब राम राम। Play by TF card. ऐसो रे जनम फेर नी आवेसी। हे मिनखा जनम की मौज बीरा रे, ऐसो रे जनम फेर नी आवेसी। हे संगत करजो ई निर्मल साध री। हे आवारे जीवण मिट जा भाई रे, समंदा में मोती नीपजे। हंसला चुगी चुगी खाई बीरा रे, ऐसो रे जनम फेर नी आवेसी। हे मिणिया रे मिणिया पोवी आई। सुरत रखी एक तार भाई रे, बिना रे सुरत का मानवी। छोरे जन्म फेर नी आवसी। कितो सुंदर महात्मा लिखियो भाई, ऐसा जन्म फेर नी आवसी। ये संतों की अनुभव वाणी कहती है। आ मिनखा जन्म की मौज है सजना, ओ मानखो जन्म मिलगो और मिलगो हो। पता नहीं काई हुई आगे, ना मेरा भरोसा, नहीं आपका भरोसा। पलक नहीं रहण कोई सपना, समझ मत या कोई नहीं अपना। तो महात्मा लिखे, हे बिना रे पगोतिया री बावड़ी, ऊंडा नीर अपार भाई रे, सुगरा भरे भरे पीवसी। नीरे बेरडे किरतार बीरा रे, ऐसो रे जन्म फेर नी आवसी। मिनखा जन्म की मौज बीरा रे, ऐसो रे जन्म फेर नी आवसी। ऐसो जन्म फेर नी आवसी, आ मिनखा जन्म की मौज है। बड़ा सुंदर लिखा है ना, पता नहीं कौन सी योनि के अंदर चले जाएंगे। इसलिए हमेशा भगवान ने भूलो मती, भगवान को भजन करो। जणा के भाया, ऐसो जन्म फेर नी आवसी, आ मिनखा जन्म की मौज है। किती मिनखा जन्म की आपां ने मौज मिली है, भगवान आपां ने मानखे रूपी इस जमारे रे मईने भेज्यो है, लेकिन फिर भी आपां भगवान ने भूल रिया हां। केवे संत सगराम, ई राम जी ने तू भूल्यो है कीकर है? भूल्यां भूंडी होवेली, माजनो जावेलो बिखर। बिखर जावेलो माजनो, मिलेला देखो खर की जूण, ऊपर लदेला लूण, चाढ़ेला सामी शिखर। केवे संत सगराम, ई राम ने तू भाई भूल्यो है कीकर है? ई राम ने भूलो मती भाई। राम गुण गाय लो जब लग सुखी रहवे शरीर। भाग बड़ा जाने हरिजन मिलिया, पड़ियो समंद में सीर। हंसा होय चुग लीजिए नाम अमोलक हीर। ओ राम गुण गाई ले रे, ओ बंदा थारो जब लग सुखी शरीर। राम गुण गाय लीजो जब लग सुखी रहवे आपां को शरीर। वो शरीर सुखी है जितना आपां कीं भी काम कर सकां। टाबर ने पूछां काई आई, जणा के जवानी आई। जवान ने पूछां काई आई, जणा जवान काई के बुढ़ापो आई। बूढ़ा 80 साल के ने बाबे ने पूछो, बाबा हमें काई आई? बाबो एक बात के, भाई रे अबे तो मौत आई। इसलिए सजना चेत जाओ। पीरा महाराज, जुग सपने की बाजी, चेते तो तू चेत बावरा, आ घंटी लारली बाजी। दरियाव जी महाराज कियो भाई राम राम करो। एक भगत कियो महाराज काई राम राम करां, खेत 500 बीघा धनिया को धंधो करां के राम राम करां। दरियाव जी किती बात लिखी, हाथ से घर धंधा करो, मुख से भज लो राम, ऐसा सौदा नहीं मिले दरिया लाख खर्च लो दाम। कि हाथों तो धंधो करो और मुखों आपां भजो राम, ऐसा सौदा ना मिले दरिया लाख खर्च लो दाम। बडेरा लोग हर चीज में राम राम करता। माता बेनां ने हाथ जोड़ निवेदन, रोटियां बणाओ तो राम राम करो। राम राम करता आपां रोटी बणावां, अर बा रोटी आपां जीमां, तो सज्जनां आपां री शरीर काया भी निरोगी रेवे, आपां रो है जको दिमाग भी बड़ो तकड़ो चाले, आपां की बुद्धि है जकी तकड़ी रेवे। क्यों जेड़ो खावां अन्न बेड़ो ही बणे मन। लेकिन आजकल माता बेनां राम राम तो छोड़ दियो, माता बेनां चुगलियां करती रोटियां बणावे के देवराणी नहीं बणे जणा जेठाणी के मने बणाणी पड़े, या गोडा करती करती बा रोटी बणावे। अर बा रोटी देखो सज्जनां भाई भाई खावे जणा भाई भाई आपसरी रे मांयने लड़ ले। भाई के कांई लड़ लिया, कांई के लड़ लिया, कांई तो थाली रे परात में ही लड़ लिया। क्यों के जेड़ो खायो अन्न बेड़ो बण गयो मन। जेड़ो करां संग बेड़ो लागे रंग, जेड़ो पियां पाणी बेड़ी बणे बाणी, जेड़ी देखां दृष्टि बेड़ी दिखे सृष्टि। इसलिए हमेशा राम नाम का सुमरण करो। मनुष्य जन्म अनमोल, तू मीठी बाणी भाई बोल। लाभू राम जी, ओम प्रकाश जी, किया राम जी, बागा राम जी शरण, राम गोपाल जी, सभी भाइयों को राम राम। एक बार शेयर कर देना सभी भाई अपना जो भी ग्रुप है आईडी पर, ताकि सभी सत्संग सुन सके। पेज को लाइक फॉलो भी करना, आगे भी नोटिफिकेशन आपको मिलते रहेंगे। जणा महात्मा ने लिखा है भाई, राम नाम की लूट है प्राणी, लूट सके तो लूट, अंत समय पिछतावेगा तेरा प्राण जाएगा छूट। राम नाम भज्यो नहीं करियो ना हरि से हेत, अब पिछताया क्या हुए बंदा चिड़िया चुग गई खेत। अब तू चेत सके तो चेत, लारे बची है रेत। जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो राम से। जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो राम से। आ राम नाम की लूट है, आ राम नाम की औषधि खरी नित सूं खाई, अंग रोग व्यापे नहीं महारोग मिट जाई। आ राम नाम की औषधि इन खाया खर्चा नी खुटे, इन सज्जनां रात का अंधेरे में चोरी कोनी लूटे है। इसलिए भगवान का भजन। रामचंद्र जी मंडा, प्रभु राम जी सुतार साहब, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बड़ी खुशी होती है सभी भाई जुड़ते हो। जगदीश जी प्रजापत राम राम, मोहन जी राम राम, राम कुमार जी धोलिया, सांवला राम जी सुतार, दिलकुश जी मांझू, जय हो, जय हो। श्रवण जी डूडी उट्टांबर से राम राम, महेश जी बटेर अडेल, बीरा राम जी, पिंटू जी कछावा राम राम, तुलसा राम जी शरण आकड़ा से जय हो, बाबूलाल जी गुड़ा बिश्नोई यान जोधपुर से जय हो, बाबूलाल जी जांगू साहब, भैरव सिंह जी जय गुरुदेव महाराज की, बिल्कुल साहब, अशोक जी लवाइच, पिंटू जी कछावा, राम प्रसाद जी टोकसिया, धोकल भाई ढाका मालगांव से, भागाराम जी गहलोत, माडाराम जी जाट, रणजीत जी काला, राम रतन जी गुर्जर, राम राम सा, राम कुमार जी धोलिया, बहुत बहुत धन्यवाद आपका भी। मनीष जी चौधरी बामू, पद्माराम जी गढ़वीर, निकिता जी गोरा, राम राम जय हो। सुमेर जी थोरी जय सिया राम। खेताराम जी जानी, जितेंद्र दास जी वैष्णव, खियाराम जी करवा, सुमेर जी थोरी, राजू जी सांगवा जाट, गांव जुझंडा से ओम प्रकाश जी, जिनका जैतारण के अंदर दुकान, राम जी राम आनंद आई गो सा, धन्यवाद। गांव जुझंडा से पूरा परिवार देखे ओम प्रकाश जी, बहुत बहुत धन्यवाद। शिवलाल जी चौधरी, कृष्णा राम जी भादू, रामजीवन जी पटीर, श्रवण जी डूडी, नैना राम जी राम राम भदाना, बिया राम जी डूडी, लक्ष्मण जी कूकणा, चौधरी सुमेर जी बरड़, गोरकुल राम जी सुतार, रामनिवास जी कछावा राम राम, रामनिवास कछावा पिंपाड़ सिटी शहर, आपका बहुत बहुत आभार, धन्यवाद। शैतान जी तंवर, भंवरलाल जी काला बड़िया से मेरे मित्र, बहुत बहुत धन्यवाद मां साहब। रईस सका सनवाड़ा से, भगवान राम जी सिंह जी, राजू दास जी स्वामी, पूनिया बालूराम, आज सत्संग लाइव जुड़ने वाले सभी फेसबुक मित्रों को घणा घणा राम राम। रामनिवास जी कछावा राम राम, कुम्माराम जी तंवर, मदन जी प्रजापत, जसा राम जी राम राम सा, राम नारायण जी जानी, पूर्बा राम जी सुतार, जय हो पूर्बा राम जी, कैसे हो? बाड़मेर की धरती से जुड़े मनोहर लाल जी कछावा, सुभाष जी गहलोत, लटियाल साहब, मेरा पूरा परिवार आपको देख रहा। राम कुमार जी धोलिया, बिल्कुल धन्यवाद राम कुमार जी, जीवन राम जी सवाई जी, बड़जी गुजर, देवाराम जी प्रजापत, संस्कार गौ सेवा कुशलपुरा, पूनम बाई जी हिंदू गायों की सेवा करते हैं। कल इन पेज पर मैं लाइव भी आया था। बहुत बहुत धन्यवाद पूनम जी, स्वागत है आपका। बालूराम जी पूनिया साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। पूनिया की पहू से जुड़े शिवराम जी रायका, हनुमान राम जी, रामाराम जी बाम्बू, घनश्याम जी जाखड़, रामनिवास जी जय हो। श्रवण जी डूडी उटाम्बर वाले की तरफ से राम राम। भरत जी गलूसर, मांगीलाल जी बिश्नोई, मेवराम जी, अशोक जी बिश्नोई, भगवान सिंह जी काटू, केतु दोलाराम जी जाखड़ शरणु, ठाकाराम जी सारण, मुकेश जी भाटी, राम राम, राम राम। आज तो बहुत आनंद आ गया भाई साहब, धन्यवाद साहब। जीतू जी देपन, सोनाराम जी, प्रेम सुख जी राम राम, पुरबाराम जी साईं, प्रभुराम जी साईं, महिपाल जी जांगू बेंगलुरु, महिपाल जांगू पीलवा से राम राम, खेताराम जी टाक, चेतन फंगाल अरटिया कला भोपालगढ़ राम राम, गिरधारी जी जानी, प्रवीण जी कुमावत साहब, हुक्माराम जी राम राम, जय श्याम जी भाकर चेन्नई, रामनिवास जी राम राम, निवास जी राज इंजीनियरिंग कॉलेज जोधपुर, बहुत बहुत धन्यवाद रामनिवास जी कचावा साहब आपका, धर्माराम जी सारण, उमेर सिंह जी, महेश जी देवासी पृथ्वीपुरा अलवर, मोहन जी सियाग, घनश्याम जी जाखड़, मदन जी प्रजापत, नारायण सिंह जी, नवरत्न सिंह जी, रूपाराम जी जांगू, रामनिवास जी कचावा, राजस्थान इंजीनियरिंग कॉलेज जोधपुर, धन्यवाद साहब। प्रेम जी दुदोली, मोहन जी चोटिया, मोहन जी घोटिया साहब राम राम, निम्बाराम जी जांगू, परसाराम जी, नरपत सिंह जी गहलोत, जाज डूडी चेन्नई से, महिपाल जी डूडी, चेनाराम जी बेनीवाल, भगवान सिंह जी केतु, शिवलाल जी भादू, सुमेर जी सोनी, पीपाड़ शेर सुमेर सैनी, राम राम सुमेर जी, नारायण जी जांगिड़, रामनिवास जी चौधरी, जेताराम सुतार, मांगीलाल जी जाट, भाकर राम जी पलियाल, सोनाराम जी कड़ेला, मोहन राम जी राम राम, सुमेर जी धोली बावरेली जोधपुर से, राम जीवन जी पटीर गोगलाव से राम राम, जलाराम जी पलियाल राम राम सा, जलाराम जी कैसे हो? जगदीश जी जाखड़, महेंद्र जी बाना जाट, राजू जी सैनी, सरवण जी सिंह जी पंचर, गेनाराम जी गोदरा, श्यामलाल जी सुतार, गोपाल राम जी जाट, प्रेम जी जाट दुदोली से, गेनाराम जी गोदरा, सुरजाराम जी राम राम, मोहनाराम जी तरड, चेनाराम जी नैन, मांगीलाल जी बेनीवाल, राजेंद्र सिंह जी राठौड़, बादला से बजरंग सिंह सियाग, रात्रि आरएलपी राम राम सा, रामाराम जी बाम्बू, हर्षक जी पूरा परिवार, रामाराम जी बहुत बहुत धन्यवाद, जेपी जाट, श्रवण जी डूडी, राम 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 राम। राम राम सभी भाई, राम राम लिखना, मैं राम राम वाला भजन बोल रहा हूँ। कैलाश जी भाकर लोरोली से, कपिल भाकर राम राम। हरि जी जाखड़, अर्जुन जी सोलंकी, शैतान जी सिद्ध। आपके भजन पूरे गांव में सुनाता हूँ। धन्यवाद साहब। महेश जी देवासी पृथ्वीपुरा अलवर से राम राम। हे आज री सतसंग आपां भेळी करी ओ भाईड़ा राम राम। प्रभु जी राम राम। म्हारी बोली चाली रा करजो माफ, भरी सभा राम राम। ओम प्रकाश जी टाक, ठाकुर जी क्या बात है, दिल खुश कर दिया, धन्यवाद। राम सिंह जी, तेजी जी, वेनाराम। कागती वे तोई बांची लेवां भाईड़ा राम राम हो। ओ तो करम ने बांचियो नी जाय, बैठी सभा राम राम हो। जगदीश जी प्रजापत और सब सुनने वाले सभा को राम राम। आशु जी आपको बहुत बहुत धन्यवाद। चेनाराम जी राम राम, सोनू जी रायका। हे राम जी मिलावे आपां पाछा, मिलावो भाईड़ा राम राम हो। ओ तो मिलणो सांवरिये रे हाथ, बैठी सभा राम राम हो। आज री सतसंग सत्संग आपां भेळी करी हो भाईड़ा राम राम हो। म्हारी बोली चाली रा करजो माफ, बैठी सभा राम राम हो। बड़ो सुंदर फरमाया किशन जी, रमेश जी, निम्बाराम जी, नागसिंह जी, रणसिंह, दिनेश जी सुतार। ए दागो ई वे तो ई तोड़ी लेवां भाईड़ा राम राम हो। ओ तो प्रेम ने तोड़ियो नी जाय, बैठी सभा राम राम हो। भगत रूपांदे री वीनती ओ भाईड़ा राम राम हो। जेठाराम जी चौधरी बलदू से राम राम, जय हो मेरे मित्र। हाँ, मिशन मानवता टीम, जय हो। भगत रूपांदे री वीनती ओ भाईड़ा राम राम हो। म्हारे साधुड़ा रो अमरापुर में वास, बैठी सभा राम राम हो। आज री सत्संग आपां भेळी करी हो भाईड़ा राम राम हो। म्हारी बोली चाली रा करजो माफ, बैठी सभा राम राम हो। बोलो राम जी महाराज की जय हो। सवाई सिंह जी बड़ा गुर्जर खारिया से बहुत बहुत धन्यवाद। रामनिवास जी मंडा, भागीरथ जी, तुलछाराम जी, रामनिवास जी, नीलेश जी, गोवर्धन जी खिलेरी साहब राम राम, उमेश जी चौधरी राम राम। बहुत बहुत धन्यवाद सभी साथियों को। अजय जी बेनीवाल, बेराराम जी जांगू, नैनाराम जी कालोड़, विजय शंकर जी बोलो रामदेव बाबा की जय हो, सोनाराम जी बिश्नोई, जोलिया जी, भोमाराम जी डूकिया, अमराराम जी सुतार, भागीरथ जी गहलोत, उमेश जी चौधरी, राकेश जी बिश्नोई जानी, चेनाराम जी सुतार, मोहनलाल जी धाका राम राम, मानवता मिशन टीम को राम राम, बिल्कुल कैलाश भाकर लोरोली से राम राम, प्रकाश जी मीणा, अमर सिंह जी गिरधारी सुतार, प्रभु जी यादव, मोहन जी माली राम राम साहब, राम राम, रामनिवास जी जाखड़, हीरालाल जी प्रजापत, बाबूलाल जी सियोल, राम राम साहब, राम राम। गंगाराम जी सुतार, सुमेर जी थोरी, हुक्माराम जी सुतार साहब राम राम, श्रवण जी डूडी जय हो, उमेश जी चौधरी राम राम, राम किशोर जी राम राम, जगदीश जी प्रजापत जाने आपका लाइन सोनाराम जी सर वाले देख रहे हैं, बाजी पेटी बाजा। जाने आपका लाइव सोनाराम जी को सर वाले देख रहे हैं, बाजी पेटी बाजा वाले। धन्यवाद जो भी देख रहे हैं। शैतान राम जी बहुत बहुत धन्यवाद। और सोनाराम जी को राम राम साहब, मुखन राम जी गोदारा, महेश जी देवासी, प्लीज आप रिक्वेस्ट है कि बहुत लोगों की फरमाइश है कि आपकी आवाज एक पाबूजी महाराज का भजन, बिल्कुल साहब। शंकर जी सुतार, कल सुना देंगे आपका, पाबूजी महाराज का जरूर सुनाएंगे। प्रेम सुख जी गोदारा, देव जी, रामराज जी तिवरी, अरे चौधरी, चंदन जी चौधरी, प्रेम सुख जी गोदारा मकोड़ी से पुरखाराम जी, अमेदाराम जी छिरंग जाट, त्रिलोक जी, सुनील जी, आज थोड़ा लेट हो गया इसलिए माफ़ी चाहता हूँ। तमाम मेरे साथियों को, मेरे भाइयों को राम राम। हमेशा 8 बजे टाइम मिलेगा, आपके बीच लाइव आऊँगा मैं, आपको इन्फॉर्मेशन पेज द्वारा दे दूंगा। पेज को लाइक फॉलो करें और शेयर भी जरूर कर देना जिन भाई ने शेयर नहीं किया है। मेरा खेतेश्वर दाता का भजन बिल्कुल हुक्म सिंह जी जरूर, आनंद कर दिया। आबू में 10 लोग देख रहे हैं। भेरू सिंह जी बहुत बहुत धन्यवाद साहब। देव जी पटेल, रामराज जी तिवरी, राज साहब, भीमाराम जी, बिरमाराम जी राम राम, नरेंद्र जी दूंदवाल साहब जाट राम राम साहब, भीमराज जी नराधनिया साहब राम राम, लीलेंद्र जी प्रजापत साहब ने रणानगणा डालाराम जी फूलपगर साहब, बाबू बजरंग जी चौधरी, हनुमान जी का भजन, प्रहलाद जी कुमावत साहब राम राम, सुनील जी सुतार कुलरिया से राम राम, प्रेम सुख जी गोदरा मकोड़ी से राम राम, महावीर जी कुमार जी, प्रेम जी कैसे हो? सभी साथियों, कैलाश जी भाकर लोरली, शिवाक जी भाकर की तरफ से, सवाई जी बड़गुजर खारिया, आप एक जोगिया सुणा दो। हो लटको भेरी छोड़ दे रे, अरे जोगिया, अरे असल फकीरी धार, अरे नाया रे धोया हरी ना मिले रे, अरे जे कोई लेवे नहीं धोय। अरे नावे निति वे मांझली रे जोगी राजा, कद अमरापुर जाई। लटको भेरी छोड़ दे रे, अरे असल फकीरी धार। हैं? आपकी छोटी फरमाइश ही कर दी साहब, धन्यवाद। और भाई को किसी को फरमाइश होगी तो कल सुना देंगे आपको, और भी लाइव आएंगे। निम्बाराम जी सांचोरिया, दीपक जी, तेजा जी, सभी भाइयों को राम राम। तेजा जी का भजन गाऊंगा, जरूर सुनाएंगे। तेजा जी महाराज की कथा, राजेश जी कुमावत साहब, भोमाराम जी बेवड़, जगदीश जी राम राम, राम राम, राम राम, मंजू जी राम राम, राम राम, पुखराज जी सुतार मैं देखा हूँ वडोदरा से साहब, मदन जी सारण चौधरी, जय हो मदन जी फौजी साहब राम राम, वाह वाह सा। गोपाल राम जी देवासी, माणक चंद जी कुमावत, कोरोना काल में आप बहुत ही अच्छा मनोरंजन करते हैं साहब, धन्यवाद साहब। नारायण जी जय हो। रामनिवास जी कछावा हॉस्पिटल, राज हॉस्पिटल, धन्यवाद। हरदीन जी भादू, बलदेव जी चौधरी, प्रभु जी ममता सुणा दो सा, सुणावां। सुरेश जी मोहरिया साहब, राम राम साहब। कनाडा से सुरेश जी, जय हो सुरेश जी, कनाडा हूँ देखो साहब। भोमाराम जी चौधरी, कैलाश जी लिम्बा साहब, दीपक भाई सुतार, कैसे हो दीपक जी, मेरे अजीज मित्र साहब, राम राम दीपक जी। दीपक जी माकन थारा नंबर डिलीट हो गया, मैसेज कर दीजियो व्हाट्सएप पर। कन्हैयालाल जी माली बेंगलोर से जय हो। ईश्वर जी सुतार, प्रेम जी जुरिया, पांचाराम जी, रामाकृष्ण जी मेहरा, प्रेम जी पलियाल साहब राम राम, रामराज जी तिवरी जय हो, कन्हैयालाल जी जय हो। सभी ने साथियों ने राम राम। अब मैं आपसे विदा ले रहा हूँ। बहुत अच्छा, वेरी गुड साहब, सवाई जी बड़गुजर साहब, धन्यवाद आपका। ओम बना टाइगर फोर्स से जय हो, बहुत बहुत धन्यवाद साहब आपका। सवाई सिंह जी बड़ा गुजर खारिया से राम राम। पूनम चंद जी, घनश्याम जी, जगदीश जी मध्य प्रदेश में लाइव सब देख रहा हूँ, आपको बहुत बहुत धन्यवाद। रामनिवास जी मेघवाल, कुमावत साहब, रमेश जी, सुरेश जी बसवाना साहब राम राम, कुंभाराम जी, चिंटू जी, त्रिलोक जी वैष्णव, जीवता रिया तो फिर मिलेंगे, भजन सुनाओ बिल्कुल। बेमिसाल जाट फूला बाई का भजन जरूर। सभी भाइयों को राम राम। अब आपसे विदा ले रहा हूँ, किसी प्रकार की गलती हुई तो माफ करना। बलदेव जी सुतार राम राम, जय हिंद, जय भारत, जय राजस्थान, राम राम सा।